अब क्वेश्चन तूने ताज मन बोल बावे हां कोई निके ने खेला ना घर में आ ना बहर में ना अजीब रूख कर दिन होता है गुद्दा घरे देखा तब बुढ़ा बुढ़िया के का मन हो जाए तसन मन तो कहता कि दोनों के एक एथी जहर डाल के इनके काम में खत्म कर दी लेकिन नानू कस कि नहीं हो बुढ़ फने घर के टाटी होला हां भत्तार नतिया बताओ का मतलब नहीं खे एक भोरे उठी आ गाड़ी अपना माई के बैठाई लेके निकल जाई ओकरा तो बुझला कि देश दुनिया मेहरा लोग लइका से एकदम कोनो रिश्ते नहीं खे तो जो मत रख ते हमारे न रखबे तो हम तोरा बिना पड़ल थोड़ी नहीं खे ऐसे हम अपन जुगाड़ कर ले बनी मसला भोगना इतना मस्त सुगर बनी के फोटो देखला पे और साला एकदम बुझला स्वर्ग में आदमी चली गेल कहाँ कहाँ उनको फोन करे दो नगदी ने से अंधेरी आइले ही बनी 10-15 मिनट लगी उनका आवे में गाड़ी ले बुलावी था उसे क्या करे आई हूँ तो आइल गल तुमका काम में बा हेलो हेलो का हो करे जा का समाचार ठीक बा हो अपने को का ठीक नहीं खे हमार कहाँ है का हो गई तोरे याद ना आवता अबे परसों दिन नहीं इसलिए याद आई लगा परसों दिन उ कौन आइल हो जैसे कुआर का बोलल जाला कुकुरा जैसे कावरा लेबे आवेला सो तारी जल्दी सुके आवा जल्दी सुके भागवा साला मन मन तो रह गए का करी नाना और कुल जनीना त का कहे कि रोज रोज आवता रोज जात बाटे ए ता नाना नानी के छोड़ा ना जेकर रही ओकरे नुआई हो जेकर रहबे ना करी ओकर कहां से आई जाई हां का कहतल बोला कने कर जावा ना जब पिपरा के पेड़ होते बानी तोरा का प्लान तोरा गेल लू हां ऐसे ही निके ना लागत रहे कहता इतना तोर याद आवत रहल ना कि का बताई हमके रुआई आ गइल हां ठीक बतावा तनी देखियो कोनो झोल ना होके कौन चलने के जाने जल्दी से के आवा ठीक बता जे इंतजार करथे कहां बने मामा नतिया गइल कहीं गाड़ी लेके का नाव लेके हमर दिमाग खराब करल हो कहीं पी के उल्टा लई हां यही से तुम तारा के फसैले बनी कर जा कुछ कह बाकी तू ही हमर सहारा बाड़ अगर तू ना रहत नु त एकरी के घर में एक तिल हम ना रहीती लेकिन के संगे रहल त दूर के बात बा छो ज्यादा हम मूड देखे खराब करके अभी हम बहुत बढ़िया मूड में खुश सुगर से सज धज के लेनी अपने जाने से मिले खाती ठीक बा तो ठीक बा जानू जल्दी आवा बाय बाय आओ तनी बाप रे बाप यार से मिले के जब खुशी बा भत्तार में थोड़ी नहीं खे चले ना पहले से पहले के केहू देखे हमके के तब यहाँ तक तू जतरे खा के उठी नहीं तोरा से ए जी जानता नहीं का करम देखो तनी आलस के दिन आइल बा उठिया के मोने नहीं के कर सुतला पे हमार तो बतिया छोड़ साला हमार के का कहबे अब बबुआ तो ओकरा गाड़ी चलैला से फुर्सते नहीं के ना तो तनी लाग भीड़ के करवा देत नु हां तो ये घरी काम में बिजी है त कहां से हुई हां अच्छा सुनी ना कहलिया कि रोहित बबुआ आवता नतिया ना रे अभी ना आता का जाने के हमने के फोन आवेला कि उससे बात होखेला हां अरे नहीं तो हो सकता कि शाम ले आवस काहे कि रोज देखी छोड़ जाते ओकरा के पानी यहां की एथे ना हुई का अब भूसवा ना बनी अरे तो भूसावा बनी हम कहां कहतनी कि ना बनी तो चले भूसा ना बन त काम गबड़ा ना जाई साला ना तो देखा तारे की ई बताई हमनी के अब देह ढलला मान के चली कि अपन करही भर नु करी आदमी जी कमावा ता ये बात सही है कमा अब क्या करे अब उम्र खत्म हो गई है काम करे के अब राउर हमार उम्र देखी मान के चलिए और 5 आदमी 5 बरिस 10 बरिस के बा कहानी है मान के चली करही भर नु परी हां चल प्रणाम ना खुश रह नानी प्रणाम खुश रह बच्चा खुश रह का रे साला इथी समझ ले बड़ा काई का ऑर्केस्ट्रा की आवत नहीं जाता अब बा ऐसे बोलत नहीं एक ही से जातन तब हम गांव पर हो जा रुक जा बच्चा रुक काहे कि सियाला तू आबनी तो मैं ढेर यार ये से हां कि सब पे ये हीरा ये चल ए सुनी चल आता रे सुनी ना ने महीने में साला 4 5 तक अप डाउन करते साला तो का करी ना तू सोतल कि ना तब तू हमारे गांव में मत आइयो ई कोन बात भेल रे काहे ना बात भइलो हम मुझे ना जिबरा साथ नहीं हम मुझे ना अरे सुनी ना जी हमें बतावा हमरे बिना पूरा बियाह रुक जाला बियाह रुक जाला त हमरे बिना बियाह ना रुकेला क्या साथ नहीं मीठा उठा पानी पी लिया बाका साथ थी का ए बच्चा ठीक करेला आ जाला त बच्चा मामा कहां बने मामा अब मामा के न्यू गोल हेन बच्चा गाड़ी चलावे आ तो जन कहां जात हो जा खेतवा पे जाता नहीं जा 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 आराम से ए बच्चा सुनो ना
कहनी है कि नाना के बात के बुरा ना मननी, ठीक ना बा? ना इनकर के बात के बुरा मानता है, इनकर बात के बुरा अपन मानता नावत तो जात मजा रहनी, नहीं। अपने घर ह, जब मन करला तब अपन नहीं नी। जो जब मीठा पर रखले छत वाली पौधा लिए ठीक बा पिए बा। तेरा दूध बिलैया मत गया हां अब तो काम कुल सरक दिया है कर। रखले ऊपर थिया पर मटका जा बचवा पानी उनी पी के आराम करी ह। आराम कर जो चली जल्दी जल्दी। डाउट होखेला हमर जन ले का डाउट होखेला जी? कुछ साला पर डाउट होखेला। अरे जाए दे बात बात। के बार निगरानी में ले एकरा के निगरानी में ले एकरा कहां जाता अच्छा साला जानता नहीं हमरो शौक होला कि काहे इतना जल्दी जल्दी आवता, जुग जवाना खराब बा। मान के चली भाई दूसरा के बाल बच्चा अगर हमेशा घर ही पधरले रही त रिक्स बा नु ठीक जी। बा वो ईमानदारी से रहो कि गड़बड़ लागता हां जन ले चले एकरा पीछे देखा जा का करते या कि कब्बे कहनी आधा घंटा ले हो गल हमके कहले हुए हां कि आई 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 पता ना कि और के सबका सजुराते चले न कोन मिल गले सब बतियावे लगल हुई। अबे देख लिया सब बुढ़ा बुढ़िया नो अब खोजत हो सब बैखरा में हुई सब केने गई ना चाहेला सन मर्द मेरा दोनों कि एको मिनट पर तो ये तनी आराम करो। हां तो यही से बरा हम भाग के नहीं आइनिया खोजत रहल केतनो खोजबल जा त पुले चारों ओर गांव नगर कुल खोज के तब आई वालो सिवान में इतना जल्दी ना जी बचा केने रह गलन रे साला प्यार खातिर तो लोग कहाँ कहाँ चल जाता है तो हमें ना झाड़ी में आ गई तो कौन गलती कर दी है बड़ा कहा जी पैर छू के मैंने हम अपमान करी ना अब मां के करतनी नाता में मामी लगवे करो तो पढ़ा कर लेतनी। तो मामियो लागब तबो रोला पैर ना छुए के चाहे के कि एगो बगिना सौ गो ब्राह्मण एक तमाम होला ठीक बा भगना से पैर ना छुआल जाला आ कहाँ रोके इतना लेट हो गेला लेट हो गेल न बीचवा में भेटा गेल हम बुढ़िया बुढ़िया नानी ये नहीं हां हां किने क्यों रहला जी तोरी जात रहन हम ओ ही रे माइलो गइल भैंसिया पानी में कोई भैंस पानी में नहीं गई हां कुछ नहीं कब हो जाता कहता आधा घंटा के बाद आधा घंटा में तो किलो कब हाली हो जाए तब ठीक बावे जानत बुढ़ावा के रहन बहुत खराब हो गइल बा अरे बॉडी बोलत तलन कहत न कि अरे बात इतना निकलत न हमरा बुझात नहीं कि बुढ़ौती में सठिया तन कि पगला तन हम समझे में नहीं आवत कहत न तू आवत ले महीने में 4 हाली 5 हाली किसे पर नानी लेकिन सर नहीं के नानी ने तो सोचो नानी जाओ देखी नानी सीधा साधा पड़ेले आई हमन एकदम टेढ़िया ठीक ना उनका के भड़कावे में के आ देखिए हम काम धाम तनी अस्कते ये जन करे में तो नानी संग संग करवा देली लेकिन ई दाबेलन के ओकर मन बढ़ाओ तरे एक दिन करबे तो 300 दिन खोजी समझ जाई ना तो बुढ़िया में ठीक ही है तो कोई खराब होगा काम तो खाली प्यार से मर लो छोड़ी जाए दी इससे पहले कि आजा संचार टाइम पास खत्म होके बिना मतलब काम शुरू करी कोई ना आई चल को हो का करे हरी है हो में चल ना अंधारा बा नहीं चीज ठीक बा ए जे खुलेआम करबू चल तो प्यार किया तो डरना का एकदम सरेआम करेंगे चल पेड़वा पर चौक के मजा आए आई रे मार दे जा कहीं गलती से अगर पैर न हो जी तो नीचे सीधे चली कैसे हमारा तू कैसे गिर जेबू कौन से नहीं कर सकता चुप रही बेटा पसंद चना गिर ले रही रो रहा गिर रही तो गलती ना रहे गलती रहे कहां कतरा तो क्या कर तब वो दिन तो कहनी कि हम बानी लेकिन रहते रहते तो गिरी गई नहीं जान तरह से इतना प्यार करना कुछ कोनो ने किसे प्यार नहीं करे देखी बाबा जी हम खुदे रह से इतना प्यार तुझे रब ने बनाया चलो करवा पानी अंदर पिए के जी कर देखता रहे आ गेल ना काम करके का मामी भेजा के रास्ते में तो कहनी है कि मामी समाचार कल ही जान तो घर पर करे का हो गई मनकामना पूरा चढ़ जा कर जा पछाड़ जा नहीं जैसे मत बोली बैठनी है तनी हम खड़े रही नानी मोटे भी यार दिखत ना खड़ा होके ना खिया पिया के पहलवानी लड़े के बाद हो गई खेला कैसा खेला देख लियो ओकर बोली देख लियो ओकर बोली देख लियो हो गई खेला माथा पे क्या चरा गिला के कैसे भी आओ अरे छोड़ पहले हाथ में साथ रही हेकन से करवा तब हम का कही देखत ए देखी बाबूजी जबान पर लगाम रखे ठीक बा लड़का कुछ कह देला एकर मतलब ई ना कि रो कुछ कह दे जबाने कबार दे जवान कबर बीते कबारी देव जी अपना पैर जितना साथ ने हमर लइका में दम ना आरे कि तू एकरा से करवा थई लड़का तो तन लाइके पहला कइले बाड़ा सब छक्का ए रुकी जी रुकी मर बना अब हमारा घरे आइए मत आज के बाद से। आज के अरे सर छोड़ ना पहले घर आवत रे और बाबा ए माई से सुनो माई से कहियो चाहे बाबू से कहियो आज के बाद हमरा घरे मत लोकियो बाबू ठीक बा अपना घरे दुआरे बन रहियो तोरे फिरा कैमरा नहीं जा सबेर से समझ गेला आइले ना गोल लगे तो शक भइल है
गोल ना लगले तो जीव के काल लगले। ई बताओ अपना खातिर। उ तार माई दाखिल नो बिया नहीं देखल बिया हां काहे मामी माई दाखिल होले साथ नहीं। तो का करी मामी से जइया इनकर बारात करे गई रही ना अब तो मार- ठीक लागी तोर भावर लइका सुनी त माड़ो में बैठा रही वही दिन से तंकी से चुटी कटली हम इनका चुटी कटनी प्यार हो गेलो आई हो राम काट औरी काट देख कटौरे कटवा अरे कटवा ले बोला दूसरे को कौरी। सुहाग शांत बन त दहाड़ी मत ठीक बा। अगर अपना पे आगे नहीं तो खानदान साफ कर दे। सब कुछ बता देते हैं प्यार के मारे ना सुनी एकरा के रखे के नहीं खे सुहाग रात के दिन मामा के पिया के सुता देले रही सुहाग रात हम मानेंगे कर हट रे हट अब मुंह अब हम हट। जब ना जी ये लगा लो सुनी रहुआ कुछ मत करम समझ गए नहीं डर करे बे कने के करे के बा रहुआ ना रहो तो हमार का हो जी ना अब हमन घर ना हाली घर में सातन माइले कम कि ना ना माइले? हम जाके फोन करके कहता नहीं कहम जी लड़की से एकरा ई बड़ी बिगड़ गइल बा एकरा के भेजे के नहीं के जाबा जिंदगी में ते का करी तो का कर प्यार हो गेलो प्यार हो गइल बा जो कर दे बस। तब का प्यार खातिर पूरा आ दुनिया तू तरस सब हाथ पार कर देलू तारा ही भगिने में लोकल लइके दाखिल नो बा हो हां प्यार में रिश्ता ना देखल जाला कि भाई लगे कि भतीजा लगे कि बेटा लगी। प्यार प्यार होला। तो अपन भाई बाप के चढ़ाइबू ना लोकी तो अपन भाई बाप के कहां चढ़ाओ तनी अपन भगिना के ले ले बानी बात जब कर। भगिना के नहीं कुछ छोड़ा तो जैसे भाई बाप के छोड़बू काहे ना जैसे देवर में आधा होला वैसे भगिनों में आधा होला। हाँ। हम पूरा दे देले बानी। अब का तो जा सा घर से निकलो सा। तो का करबा जा रखा अब हम कुछ ना कर ना ना मार के साल ना बाहर जाओ ना ना मार दो ये साल तनी उठी ना जी उठी तो देखी कैसे मारता बुढ़ावा तनी मार के दिखावा तो। तोहरो से हम एगो आदमी प्यार करे ए अपन घर भाग चुपचाप आ ये नजर मत ये गांव में समझ गइले नानी शैतान ना जी अभी एकरा के भगाई बड़ी अच्छा जानत रही एकरा के अब ना जा हां ले नहीं आई जा ता लइके मरियो जे तब लात मत लगई रिश्ता खत्म नहीं आई ना तो एक खाली खिचड़ी के दिन आ या खिचड़ी ले और ई दिन मत है जय जी फोन पे बात करते हैं। फोन पे बात करता नहीं हां एक मोबाइल तूर के फेंक दे के बा ले लिया आय लाज है बा एक के काले का बोलत हवा ये कुछ सिखा के रखल बड़ो कि बेटी पतो से बोले के लूरे सौ ने खे। सही करता रह हां हां तो दिन रात चढ़त चढ़वाओ तो जानत काहे ना हम मरद हम कुछ करी तो जा कर काहे ता हम कर दोसरा के कहे वाला के हौ कि गइला है भगिना पे हम भगना पर जाई चाहे कुछ पर जाई हमार सामान हमार मन जका पर मर्जी ओकरा पर लुटाई घर के एकदम नीचे इज्जत नाश क के रख देले बड़े जा ना बड़ा तू बच्चा के रखल हट। बताओ आजकल बेटी बहन पर भरोसा नहीं खे आ बेटी पर आ पतो पे एक सेक निकल जाता रही सकराक छिन कि अपन बेटिए भगिने पे आ बेटा पर चढ़ जाता रही